श्रीब्रह्मकृत पितृप्रणामस्तवम्। नमः पित्रे जन्मदात्रे सर्वदेवमयाय च सुखदाय प्रसन्नाय सुप्रीताय महात्मने सर्वयज्ञस्वरूपाय स्वर्गाय परमेष्ठिने सर्वतीर्थावलोकाय करुणासागराय च नमः सदा अशुतोषाय शिवरूपाय ते नमः सदा अपराधक्षमिने सुखाय सुखदाय च दुर्लभं मानुषमिदं येन लब्धं मया वपुः संभावनीयं धर्मार्थे तस्मै पित्रे नमो नमः तीर्थस्नानतपोहोमा जपादीने यस्य दर्शनं महागुरोश्च गुरवे तस्मै पित्रे नमो नमः यस्य प्रणामस्तवनात् कोटिशपितृतर्पणः अश्वमेधा ततैस्तुल्यं तस्मै पित्रे नमो नमः इति ब्रह्मकृत पितृप्रणामस्तवं समर्पयामि।